अनपढ़ की इज्जत नहीं, जाए सभा बिच जोय। जाणे मूरख सब जणा रे, करे न आदर कोई। अनपढ़ आदमी वे के जर कोई बात रो पूछे के ओ अलाई अनपढ़ आदमी का हमजे। जर के अनपढ़ की इज्जत नहीं, जाए सभा बिच जोय। जाणे मूरख सब जणा, करे न आदर कोई। हम मुक्ता जी रान पधारो रा, मैं थोड़ी बात करे जंती पहला की कोई नाराज कान वो। रे की है? बणिया जाल बिसाए के खत मांडे झूठो। वो अनपढ़ तो समझे नहीं, वो कर दे अंगूठो। बणिया जाल बिसाए के खत मांडे झूठो। अनपढ़ तो समझे नहीं, कर दे अंगूठो। 50 रुपया लावे, 500 मोड़ दे, ले के अंगूठो करके लप अंगूठो करे। यो कालो अक्षर भैंस बराबर, ठा कोनी काटा कतरा लखिया है। बणिया जाल बिछा के खत मांडे झूठो, अनपढ़ तो समझे नहीं, कर दे अंगूठो। करे कमाई रात दिना, किण विध रेत कंगाल। विद्या अरु बुद्धि वणावे, मुस्टळ लूटे मार। रात दिन कमावे, बळद रे ज्यूं। तो ये को बे पियो री वसत नहीं वेती। करे कमाई रात दिन, किण विध रेत कंगाल। विद्या अरु बुद्धि वणावे, मुस्टळ लूटे मार। लूटे लेन जाता रहे। वो है को आदमी रात दिन दुखी रो दुखी रे। आधो ठाकर ठग लेवे, आधो बणिया और। हाँ। करे कमाई रात दिना, होवे लुटाई जोर। आधो ठाकर ठग लेवे, आधो बणिया और। अनपढ़ आदमी वे दूणो ब्याज लगा दे। बणे ध्यान को बेने के काटो पे कतरा लाया न कतरा मोड़िया है। ने पढ़ियोड़ो आदमी तो बड़ खातो परो भाळे। के सेठ जी, अतरा रुपया कीकर मांडो आप? जर के पढ़ियोड़ो कढ़ाई दे के माँ बापो रो माल, माँ बापो रो माल जो खादोड़ो वे तो वही हिसाब पूछे ने वो परो खड़ावे। मारग वेता मानवी होवे कोई होशियार, अनपढ़ ने धमकाए ने वे दाम ले जावेदार। यूं मारग वेता धमकी परी दिए। अनपढ़ आदमी वे को वो को 50 रुपया फीस रा देन मेले। के हुकम, हम के मारे माफ कर दियो, 50 रुपया आप लेन जाओ। इससे कोई सवार रो आयो वे के तो के चल थारे लारे वारंट है। अरे हुकम, के हम के आप मारो नाम कान लियो ने 100 रुपया दो लेन जाओ। पढ़ियोड़ो आदमी वे तो वो फालतू पिया को खर्चे ने। कि वणन कौन रैंक ठावे सा? हाँ। हाँ। तो गुरु महाराज की है, लड़का लड़कियों ने पढ़ावा रो उपदेश दीदो है। एड़ा पे है तो दुआ तो हम खूब घणा है। हाँ, बाजो में। पटलों री जाति में भाया अनपढ़ सगळा रे तारे। पटलों री जाति में भाया अनपढ़ सगळा रे गारे। अरे अनपढ़ ने पूछे ने कोई मूर्ख जाणे रे, सुणजो सादरिया। अनपढ़ ने पूछे ने कोई मूर्ख जाणे रे, सुणजो। गुरु सा थाने ज्ञान बतावे ओ, गुरु सा थाने के समझावे ओ, सुणजो मानव्या। सीटा भरिया पछे माया माने रे, सुणजो मानविया, पड़ जा सीटा भरिया। गुरु सा थाने ज्ञान बतावे रे, सुणजो। गुरु सा थाने के समझावे हो। पड़ियोड़ा ने पंच बोलावे, आगा आप पधारो रे। ओ पड़ियोड़ा ने पंच बोलावे, आगा आप पधारो। ए इज्जत सूं बोलावे, वाने पास बैठावे ओ। ओ इज्जत सूं बोलावे, वाने पास बैठावे रे। गुरु सा थाने ज्ञान बतावे ओ। गुरु सा थाने के समझावे ओ, सुणजो मानविया। हाँ, राजा ने महाराजा भाया पड़ियोड़ो सूं राजी रे। राजा ने महाराजा इज्जत सूं बोलावे, वाने पास बैठावे रे। ओ इज्जत सूं बोलावे। गुरु सा थाने ज्ञान बतावे रे। गुरु सा थाने के समझावे ओ। आज रो जमानो भाया पड़ियोड़ा रो कीजे। ओ आज रो जमानो ओ पड़ियोड़ा आकाश रे ऊपर मार्ग धारे ओ। ए पड़ियोड़ा आकाश ऊपर मार्ग धारे ओ। गुरु सा थाने ज्ञान बतावे ओ। गुरु सा थाने के समझावे रे। मुक्ति रे वालो मार्ग भाया पड़ियोड़ा ने लादे रे। ये मुक्ति वालो मार्ग भाया। जुग जुगत रे वाली वे तो रीत सुधारे ओ, सुणजो मानविया। जुग जुगत रे वाली वे तो रीत सुधारे ओ। गुरु सा थाने ज्ञान बतावे ओ। गुरु सा थाने के समझावे रे, सुणजो मानविया। राजा राम जी के भाया, या पढ़ावो रे। राजा राम जी के भाया, टाबरिया पढ़ावो। पड़ जा सीटा भरिया, अपणो देश सुधारे रे, सुणजो। ये पड़ियोड़ा टाबरिया, अपणो देश सुधारे रे। गुरु सा थाने ज्ञान बतावे रे। गुरु सा थाने के समझावे ओ। बोलो राजा राम जी महाराज की जय हो। औजनी माता की, सनातन धर्म की है। पटेलों री जाति में भायां अनपढ़ सगळा ई रेगा रे। अनपढ़ ने पूछे ने कोई मूर्ख जाणे रे, सुणजो चौधरियां। अरे सुणजो चौधरियां, गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो चौधरियां। मारो कयो मानो भायां, टाबरिया पढ़ावो रे। पढ़ जासी टाबरिया पछे माया माणे रे, सुणजो चौधरियां। अरे सुणजो मानवियां, गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो मानवियां। पढ़ियोड़ा ने पंच बुलावे, आगा आप पधारो रे। लखियोड़ा कागदिया आगा मने बात सुणावो रे, सुणजो मानवियां। अरे सुणजो मानवियां, गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो मानवियां। राजा ने महाराजा भाई पढ़ियोड़ों सूं राजी रे। इज्जत सूं बोलावे, वाने पास बैठावे रे, सुणजो मानवियां। अरे सुणजो मानवियां, गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो मानवियां। आज रो जमानो भाई पड़ियोड़ा रो कहीजे रे। पड़ियोड़ा आकाश ऊपर मार्ग धारे रे, सुणजो मानविया। अरे सुणजो मानविया, गुरु सा थाने ज्ञान सुणावे रे, सुणजो मानविया। मुक्ति वाळो मार्ग भाई पड़ियोड़ों ने लादे रे। जुग जुगत रे वाळी वे तो रीत सुधारे रे, सुणजो मानविया। राजा राम जी केवे भाया टाबरिया पढ़ावो रे। पढ़ जासी टाबरिया पसे अपणो देश सुधारे रे, सुणजो मानविया। तो अण बात में सा फर्क नी है। आज सरकार पढ़ियोड़ा आदमियों ने माने, अनपढ़ आदमी होण रे हारू घेर घेर कई कई है जिको प्रौढ़ शिक्षा खोली है, कई शिक्षा केंद्र खोली है। काण हारू के और देश रे में अंगूठा छाप नी वेणा चाहिजे। क्योंकि विद्या वे तो बुद्धि रो प्रकाश वे। कि दो आंख सबरे दिखे, चतुर पढ़े जब चार। भणिया रे के चार आंखां वेगा, आ बात।